बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। आबादगार साथियों, अॼु आऊं मक़सूद रिंद वारे इलाइक़े में हिते अवेस फार्म ते मौजूदु आहियां। ज़मींदार रेस हाजी गुलाम सरोवर रिंद, वॾी ज़मींदारी 2.5-3 एकड़ खां मथे ऐं 750 एकड़ हिन वटि जेका सरें लॻल आहे, जंहिंमें मुख़्तलिफ़ कंपनियुनि जूं मुख़्तलिफ़ वैराइटीज़ लॻल आहिनि। अॼु जेको तव्हांखे ॾेखारण जो मक़सदु हो उहो त रूट सीड जेका नई सरें जेको इहे आई आहे, ऐं इहा बि जेका शुमारु थिए पई थिए पई OP सीडनि में, ओपन पॉलिनेटेड सीड जेके आहिनि। अच्छा, हीअ उनजो प्लांट आहे जेको तव्हां वीडियो ते काफ़ी जॻह ते वायरल थियो, अॻु में मां वीडियो छॾी चुको आहियां हिन जूं। अच्छा, त हिन में छा आहे माना ब्रांच पाड़ खां वठी तव्हां ॾिसंदव त माना जेको हिन हेठां खईं आया ब्रांचूं कढियूं आहिनि, उन खां पोइ जेको माल जेको हिन में आहे उहो छुगनि जी सूरत में आहे, ऐं जेको आहे ॿियूं जेके पंहिंजूं सरियूं उन खां ॿिए नमूने जी आहे। हीअ तव्हां ॾिसंदव छुगनि जी सूरत में आहे। अच्छा, हीअ बीज जेके आहिनि से पंजाब मां जेको आहे सो हिते माण्हुनि वरिता आहिनि। हाजी सरोवर बि लॻायो आहे को 15-20 एकड़। हाणे मक़सदु आहे त हिन जेको फ्रूटिंग त ॾाढी आहे, हुन सरें खां घणी अथसि। हाणे आहे त जॾहिं हीअ लहे त पोइ हिन जा पैदावार थींदी, जेको आउटपुट ईंदो उहो तव्हां खां शेयर कंदासीं। हाजी सरोवर खां पुछूं था, हाजी तव्हां ॿुधायो त हीअ तव्हां बिज किथां हथु कयो ऐं तव्हांखे कीअं लॻे पियो पाण वारा जेके हू बिज हिन बिज में फ़र्क़ु? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम आबादगार दोस्तों। आबादगार दोस्तों, हिकिड़ो दोस्त आहे असांजो शाहपुर चाकर में, मोहम्मद शकीब पठान। हीअ उनजी मार्फत असां वटि बिज आयो, जेके 6 पैक मूं वरिता, किलो जो पैक हूंदो हो, उन्हनि मां बि असां उहो कयो आहे। पर ॿियनि दोस्तनि वटि बि हिते पंहिंजे इलाइक़े में जाम कयल आहे। असांजे नज़रनि में जेके ॿियूं पंहिंजूं सरियूं कयल आहिनि, उन खां हिनखे तमामु वधीक लहणु खपे, छो जो हिननि जूं तव्हां फरियूं ॾिसो, जीअं उहो हाइब्रिड मिर्च वग़ैरह हूंदा आहिनि, जंहिंजा छुगा हूंदा आहिनि न, जिसका बिज उन जहिड़ा ई हिन जा छुगा आहिनि। ऐं खाद खुराक हिनखे त बहितरीनु हुन जेतिरी ॾिनल आहे, पर ॾिसण में तमामु बहितरीनु आहे। पोइ हाणे लहे त छा थो लहे ख़बर पए, जेको बि लथो पोइ आबादगारनि सां शेयर कंदासीं। अच्छा, हिन जी जेका माना इहे फरियूं उभियूं आहिनि, जीअं माना मिर्चूं जेके आहिनि स्काई मिर्चूं, बिल्कुलु आहे स्काई मिर्च, उन वांगुरु तव्हां पाण ॾिसी सघो था, छुगनि जी सूरत में आहिनि। माना हुनजी हिकिड़ी 2 फरियूं हूंदी आहे न, इहे न आहे, बाक़ाइदा छुगा आहिनि, 10-20 मथे जीअं हूंदा आहिनि अहिड़े हिसाब सां। ऐं असांखे जेको आहे न, सभिनि कंपनियुनि जा जेके बिज कायल आहिनि, उन खां ई बहितरीनु बिज लॻे थो। अच्छा, हाणे हिकिड़ी ॻाल्हि हीअ आहे त हिन में थोरी घणी मिक्सिंग आहे, ईअं? जी जी, हा, मिक्स 25% मिक्सिंग आहे तक़रीबन। हाणे तव्हांखे पेवर करिणो पवंदो? असांखे बिल्कुलु पेवर करिणो पवंदो, बिल्कुलु पेवर कढी पोइ हुनजी रिज़ल्ट ईंदी, छा लहे थो कीअं लहे थो। ऐं जंहिं हिसाब में कयल आहे ईअं बि कोन्हे करिणो, हिनखे छिटिरो काइजे, हिनखे छिटिरो काइजे, हिनखे छिटिरो प्लांटर ते काइजे त ठीकु आहे न, त हू बि जेको आहे न, हिनखे वधि में वधि अधु किलो एकड़ ताईं बिज ॾिजे। अच्छा जी, ऐं हूअं उमेदु आहे त सुठो लहंदो? असांजे नज़रनि में तमामु बहितरीनु लहंदो। पोइ हाणे वधीक जेॾीमहिल निकिरे ख़बर पए, मार्च में ख़बर पइजी वेंदी इंशाल्लाह, न फेबरवरी जी पछाड़ी में ख़बर पइजी वेंदी इंशाल्लाह। ऐं ॿिनि दोस्तनि वटि जंहिं वटि कयल आहे, उन वटि पेवर बि आहे, छो जो जेको ॿी मिक्स जेके बि हुन मिक्सिंग उन्हनि कढी छॾियूं आहिनि। अच्छा, प्लांटर ते काए मिक्सिंग उन्हनि जूं ख़तमु आहिनि, उहो बि ॾिसंदासीं उन्हनि जो रिज़ल्ट छा थो अचे, हिन जो छा थो अचे। ठीकु आहे। हिकु त कंपनी में ई मिक्स आहे, हिते को ज़मीन वग़ैरह जो न आहे, कंपनी में मिक्स। हा, त पोइ इहो तव्हां बि कोशिशि कजो जीअं बिज आबादगारनि खे पाण खे ॾियणो पए त माना मिक्स न हुजे। बिल्कुलु त आबादगार साथियो, इहा जेका जिन्स रूट जेका सरें जे नाले सां आहे, त हीअ छुगनि वारी सरें खणी सम्झूं, ऐं आहे त बहितरीनु। पोइ ॾिसूं था हाणे छा थी लहे। बाक़ी 10-15 ॾींहं जो कहाणी आहे, ऐं अलाह कंदो तव्हांखे जेको आहे सो इहा वीडियो पसंदि ईंदी। महिरबानी।